तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दिन बाद आ चुके हैं नए ब्लॉग के साथ। तो हमर घर में काम बुता चलतेच हे संगवारी हो, आप मन ल दिखात हूँ, चला। तो संगवारी हो, दे अत्ता दूर में टाइल्स वाइल्स लग गए हवय, 3-3 फीट ले टाइल्स लगाए हवय। देखो कति लगिस हे टाइल्स मन, अउ एती हे बचे हे दे। इतना दूर में अभी अउ लगही, अभी मिस्त्री मन नहीं आए हैं, मिस्त्री आही तेकर लगाही। तो संगवारी हो दे, अउ माँ खेड़वा काटत रहिस हे, अउ मिट्ठू दे पान पतई खा दे। खा नहीं पास मिट्ठू? नहीं पाए हूँ। तो दे अब खेड़ा सब्जी बनाही हमर यहाँ। तो दे रहेंगे। खेड़हा, खेड़हा। त पतइयो के काम चलत हे संगवारी हो, चला दिखात हव आप मन ला। संगवारी हो, पूरा पतइयो के काम चलत हे। अउ दे, का नाम है यार तोर? प्रहलाद। प्रहलाद नाम है दे। अउ दे, दो बैठे हे दे। बहुत तकलीफ होती है। अभी घसई वसई काम चलत हवय, ओकर बाद पोती। पूरा धुर्रा फुक्का। पूरा संगवारी हो, हमर सीजी मानू। सीजी मानस काम करत देखत हे। पूरा घसई वसई काम बुता चलत हे। ए, हमर चरण दास ह ती जुगाड़ जमात हवय। त ऊपर इमे चढ़ के पोती हे। त संगवारी, एक ठे दे रूम में पोताई हो गया हवय, देखा कइसे पोताए हवय। ए रूम में पोताई हो गिसे। दे उहू रूम में पोताई चल रहे हो गिसे। देखो, ऊ कति ठोका ठाकी चलत हवय। फिर से प्लस्तर करही। हाँ, तो संगवारी हो, देखा है, इमे चढ़ के पोती ऊपर ला। तो जुगाड़ जमात हवय। अभी विनोद धीवर। दिखा दे रे, ये संगवारी देखा, मैं टकला बढ़िया दिखा दे, नहीं बताओ तो। मैं टकला बढ़िया दिखा दे, नहीं। गजब बेइज्जती है। महू ले में चुंदी लगवाए भाई का दवा, अब सोनू पैसा भी नहीं है। अच्छा। देही तान ले लगवाए जाबो। तो संगवारी हो, छत ऊपर के हॉल में हमन कलर छांटत हन। तो हमन ला दे कलर ला एक ठा पसंद करे हन गदवा, ओती बा, बाहर कती बा, अदे ऊपर के हॉल बदे मन रही दोनों कलर मन, अलग-अलग दीवार में अलग-अलग कलर रही गदवा संगवारी हो। तब ये दे अब कलर छांट के अब लेहे जाबो बारह द्वार। तो संगवारी हो, कलर लेहे जात हन हमन बारह द्वार गदवा। अब निकलत हन, अब पकौड़ी के गाड़ी चालू नहीं होथे। संगवारी हो दे कलर लेहे आ चुके हन, दुकान में बैठे हन, दे कलर निकाला जात हे दे अभी। अब कलर लेके जाबो घर। तो हम चरण दास देखत हवय, देख घर ल पोतवाए संपर्क करिए चरण दास करा। कलर कॉम्बिनेशन देखत हन, सोनू अपन रूम में करवा के आथे, तो ओकरे में सोनू के पसंद के। तो संगवारी हो दे 14,100 के बिल बनिस हवय। अब कलर वलर ले लेके आत हन ओदे। चरण दास ओदी कलर रखत हे, ओदे पीछू उनके कलर धरा गिस कदवा। तब घर निकलबो। संगवारी हो दे हमन गन्ना रस पिए बर रुके हन एकरा। अब गन्ना रस पी पा के जाबो घर। अब चरण दास पिहा के ना। हाँ। चाय पूरा देखा। हाँ। ए, लइका रोवत हे, देखत गन्ना रस पिहा के। एक्टिंग है। त संगवारी हो, हमर सीजी सौरभ ह देखा कतका मेहनती लड़का है, एकदम घर के बूता काम करने वाला के देवा। हाँ, अब देखा पूरा घर ला झारत बहारत धोवत हे। इसने लइका ला लाइक कमेंट शेयर करे करा, त तो कछु होही नहीं। बात तो सही है। तो संगवारी हो, हमर चरण दास देखा त कटप्पा मिस्त्री बन गिस हवय पेंटर के बाद। अब मिस्त्री नहीं आए त मिस्त्री के काम ला चरण दास करत हवय। तो संगवारी हो, ब्लॉग बनाए भुला गए हमन गदवा, रास्ता में आए त याद आइसे। तो हमन जात हन हरजाही मा, और शिव भाई जात हे हरजाही मा, संग में जाबो। और गौतम शुभम मन तो नहीं जात हे, का करी, अब काम में बिजी हे अपन मन। तो संगवारी हो, दे हरदयाली घर में पहुंच गए हन। ये दे हमर दीनदयाल शिव। अब अंदर जाबो का देवा? देखा? चला अंदर चलबो। संगवारी हो, देख सकत हमर बीच कोन आगे, सुब्बू अउ चरण दास। तब अंदर में जाबो दे हरदयाही में, तो चला। त संगवारी हो, नाच कूद डारे ना, डीजे उजे बंद हो गिसे, तो घर वर जाबो। अउ दे प्रदीप सूर्या, घर वर जाबो का देवा, खाए पिए कहीं तो खाबो, नहीं कहीं तो नहीं खा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? खाना घर जाबो। हमें तो नाचा नाचा थक गए हूँ। नाचा नाचा थक गए, गोड़ पिरा गए। नाचा में हवा झुमुरिया वाला। तो संगवारी हो, हमन हल्दी खेल के आ चुके हैं अपन घर में, अउ सुब्बू छोड़ के अब घर जाबो। अउ ब्लॉग ला बस इहें तक एंड करत हूँ मैं, हाँ। तब अब अगला ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा बाय बाय। संगवारी हो, मतलब ये वीडियो हा अच्छा लागिस होही, लाइक कर दिहो, शेयर कर दिहो अउ कमेंट कर दिहो। शेयर कर दिहो। लड़बड़वा दे, सब्सक्राइब कर दिया।